जय जिसु सो मन के मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम से दुलारे आयो बा भाई बहन मन, बेटा बेटी मन, दादा मन, बहन मन। मैं आज रौरी मन के गोटे घरेलू उपाय बताए खोजन जे कि मुर्गी रखे कर 2 पैसा आमदनी करे के। कारण कि रेखर हमार आदिवासी मन के प्राय देखल जात है भाई मन दादा मन जे गोवा जात है मछली मारे चाहे और भी जगह मन जात है। विशेष सुनाल गोवा बटे गए अब मछली मारे ढेर मन पानी में डूब के मर जात हैं, लाश के होने मिला थे कहें तो सोच दिले बहुत दुख के बात। बहन मन के दीदी मन के जब लेगात हैं बाहरे दिल्ली बॉम्बे बटे तो केकर घर ले का साल लगी बेच देवात हैं, ओकर बाद मन पैसा पवात हैं। तो ऐसे मन के सुनले कटिक हमरे मन के अच्छा नहीं लागेल और सुने तो हुआ थे। फिर भी मैं रवरे मन के गोटे घरेलू उपाय बतात हूँ मुर्गी रखे कर कितना पैसा होई कितना आमदनी हो परी रवरे मन घरे पैसा पावे परम। तो रवरे मन के मैं दिखाई देवा था मुर्गी यहाँ हमारे आश्रम में कितना है, करीब एखन 60 ठो पकी होगी। कारण कि 15 दिन हुई है मैं मुर्गी आधा के बेच दी हूँ, 10,000 का पकी बेच दिलो। तो सेकर लगिन रवरे मन के मैं यह मुर्गी रख के 2 पैसा कैसे पावे पर ओकर बारे बेस लेखे कट्टी के डिटेल बताए खोजात हूँ। तो रवरे मन विशेष करके आयो बा भी यदि करा भले होवी चाहे जवान बेटा बेटी मन करवाए हल भी बनी गो। तो पहले रवरे मन के 5 ठो कटोरी यानी जेके माई कहिल वो माई के रखे का है और उकर साथ में एक ठो साढ़ा जी के कहिल गंजा कहिल हमरे ओके रखे का है। तो इकर में रवरे मन मुर्गी के रख के जेखन वो कटोरी मन करकरे जेखन अंडा देवे के मन के समय आई जाई मन खुद अपने सिग्नल दी दवाएँ करकरावाएँ जानबाजे अंडा दे के समय आई जाए तो मन लगिन बेस कटिक जगह खोज के दे दवा अंडा दे के लगिन जेकर द्वारा मन अच्छा से सुविधा से अंडा देवे पारबाई। तो निहाती गोटे कटोरी 10 ठो से ऊपरे अंडा देवी, लेकिन मैं 10 ठो भाव से रौरे मन के जोड़ देवा तो गोटे मैं यदि 10 ठो अंडा दी 5 ठो में 50 ठो हुआ थे। तो 50 मुर्गी की रौरे मन यदि बुढ़वाए दिल 1-1 किलो तक माने छुआ घड़ी जखन बाहर थे सेखन कट्टी कुन रौरे ध्यान दो बाहर के समय में आशीष पानी कटी छिटकाब और छिटका घड़ी फूलो फालो बाहर जाओ कहब जो कि उत्पत्ति ग्रंथ में कही है। आज हमरे मन के सो मन के ईश्वर बढ़िया हुआ दी है फूलो फालो बाहर जाओ कही है। तो ये रकम मुर्गी ऊपर हुआ आशीष पानी छिटकाए के रौरे मन फूलो फालो कही के आशीष दवाब और विनती करब जितना जानिल। तो ये मुर्गी मन के उसन करे के द्वारा बीमार नहीं आवी और के गोरू छकरी ना लगाई मन के चारा के नहीं पड़ेल और रौरे मन के ध्यान नहीं दिले हूँ बनी अपने जेखन कट्टी कुन टेटिंग जे जेखन रौरे ओके छोटे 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 खुदी चाउर मन के दवा 15 दिन इके कटे हिफाजत करब ध्यान दे के छोटे छोटे खुदी के दवा 15 दिन टाँट हो गए हो खुद अपने मन चरबाएँ बुलवाए और जीवाएँ के चारा के नहीं पड़ी। तो माने करो रौरे मन 6 महीना में बन जाए 1 किलो से ऊपरे बने 1 किलो 400-300 आ जाए मुर्गी। तो 1 किलो आ जाए सेखन 50 ठो मुर्गी यदि रौरे 5 ठो माई के छुआ के बेचा थी 50 तिरी 15 5 तिरी 15,000 सूखा सूखा रौरे पाली ने इसने है कर के मैं मुर्गी छगरी मन चाष करके आश्रम के डेवलप करात हूँ चलात हूँ। यहाँ गवर्नमेंट चाहे मिशनरी कोनो विदेश से पैसा नहीं आवेल। साल में मैं करीब मुर्गी 40,000 से ऊपर बेचन। तो सेकर लगिन रौरे मन के मैं घरेलू गोटे साधारण लेकिन के इगो सोचबा होले लेकिन पैसा कमाई कर गोटे बहुत सोर्स है यहाँ बहुत सुंदर रौरे मन पैसा देवे ऐसा आमदनी करे पारब। तो रौरे मन पोसू और राखू मुर्गी और जे खन नहीं जानब सेखन मोके फोन करब मैं देबो मोबाइल नंबर कैसन करे कहे बहुत पैसा ही कर में जे जवान बेटा बेटी मन जखन 15-16 साल उम्र हो जाते रौरे मन शादी होकर आगे रौरे मन के मुर्गी के ध्यान दे दो और रखू 5 साल के भीतरे रौरे लगिन शादी होकर पैसा भी और जिए कर पैसा भी आई जाई। 5 साल बेचाब 40-40 हज़ार होले भी 2 लाख। तो सेकर लगिन रौरे मन के मैं मुर्गी चाष के बारे बात जानकारी देवात हूँ रौरे मन ध्यान दे के कटी करो के और 2 पैसा आमदनी करब। इकर बारे में डिटेल रौरे मन के मुर्गी भी दिखाई देवात हूँ कितना यहाँ है सके। तो रौरे मन के जेखन। पोसब से एखन मैं और कुछ और मन के उपाय बताबो। मोबाइल नंबर देवत हो और मन मोबाइल नंबर लिखो। जैसन कि रौरे गोवा मन के दिल्ली बॉम्बे आसाम भोटांग जाए के नहीं पड़ी, रौरे मन के घरे है पैसा है धारे के नहीं बरात है। रौरे मन असल पैसा के धारे के नहीं जाना थे, घरे है पैसा रौरे मन लेकिन पता ही लिखे इथी होआत है। यह ठिन पैसा है रौरे मन के बाहर जाके नहीं पड़ी अपन छुआ पुता स्त्री के छोड़ के परिवार छोड़ के। जेकर से ध्यान दो मोर कहे के और रौरे मन मुर्गी मन के पोसो, जेकर से घरे हैं रौरे मन लखपति बने के पड़ाव। कारण कि मैं किरे से एखन इतना ही जब 20-25 जन हमारे यहाँ मन के तेल साबुन लुगा पटा सब मेंटेनेंस कर दवात हो है मुर्गी और छगरी से। और है कि रौरे मन के 2 शब्द कर में मैं बताई देवात हो कि रौरे मन करब या नहीं करब, लेकिन मोर फर्ज है कि रौरे मन के घरे पैसा कैसे न मिल सके। तो नंबर लिखो 9938287263 और एक बार 9938287263। ये हमारा आश्रम जोगाजोग नंबर है कि जेखन शुरू करब मुर्गी पोषक से एखन ई नंबर से रौरे मन जोगाजोग करब। मैं और रौरे मन के सजेशन देबो कैसे करे के है मन के और कैसे जतने के है और कौन समय रौरे मन के बेचे के है कौन रेट में। एखन तो सब बटे 300 चलत है हमारे बटे। एखन में करीबी 60 मुर्गी के बेचबो हले 20,000 होई। ये जनवरी में बेच दो, जनवरी 1-2 तारीख है नया साल बंद बेचा जी मन देखा थे रौरे मन 1 किलो से हूँ बगरा हो लाइन। तो सरकार से रौरे मन के बगरा नहीं कहा था एक बारे रौरे मन कट्टिकुन ध्यान दे के मुर्गी चाष के ध्यान से रौरे मन करे लगिन स्टेप ले जो कदम उठाओ, जेका द्वारा पैसा रौरे मन के घरे फूली फाली और घर भी चल जाई। तो इतने कहबो और रौरे मन के बगरा नहीं कहबो। और छगरी चाष के वाला बारे आने वाला वीडियो में मैं बताबो छगरी भी कैसन पोसले पैसा मिले सेकर बारे। यदि कहे में गलती होला तो माफ़ करा। सब मन के धन्यवाद। जय जिसु।